सेम सर कंडिशन कसं आहे रामा काणकोणकर? रामा काणकोणकारा गावात दुसऱ्याच्या बरोबर पळून आयलो म्हणजे सगळी बाकी त्याची सगळी इन्व्हेस्टिगेशन केल्या म्हणजे सिटी स्कॅन पासून सिटी स्टोरेज सगळें आत्ता तरी कंडिशन तेजें बरें आसा. दोतोर अंडर ट्रिटमेंट तेजी ट्रिटमेंट चालू आसा. म्हणजे मिसेसीकूय मेळ्ळा. तिणी सांगल्या शिवाय बाकीचे तिका पुलीस प्रोटेक्शन हांगासर तेज्या घराय कडेन पुलीस प्रोटेक्शन दी म्हटलां. बाकीचे सगळी तेजी काळजी घेवपाक जाय ती गोवा मेडिकल कॉलेजीन ते सगळे दोतोर तेजी काळजी घेतले. रामा काणकोणकर कितें उलोवप जालें तुमच्या बरोबर? ना तो तुम्ही पळयतात GNH. हो गया शुरू पहला सेमेस्टर सीनियर सामने नर्वस प्रेशर लेक्चर्स हैंगआउट्स लेट नाइट रील्स मस्ती वाले ये अपने व्हील्स पहले प्यार की पहली राइड slowly slowly matching vibe एक्टिवा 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 फर्स्ट लव बोले तो एक्टिवा आओ करें ट्राई एक नया पाथ क्लिक योर फर्स्ट मेक योर मार्क new friendship का पुराना यार let's go cruising in a new avatar la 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 smart key and smart away go freewheeling and fly away एक्टिवा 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 first vibe बोले तो activa life को दो new start make a move in the world baby smart हर सफर का हैप्पी पार्ट activa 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 एक्टिवा स्कूटर बोले तो activa स्कूटर मजे